पवन सिंह जी से ई उम्मीद ना रहे। पवन सिंह जी हमारे गीत के उठा के गा देले बारन। ई बात हम ना बल्कि मैथिली स्टार गौरव ठाकुर कह रहल बारन। जी हाँ, खबर का कुछ बा हम विस्तार से बताई। ओकरा से पहले नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सभी के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलते तो बता रहल बानी कि गौरव ठाकुर, मैथिली स्टार गौरव ठाकुर एगो बहुत बड़ा आरोप भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी पर लगा चुकल बारन। आरोप उनकर ई बावे कि भोजपुरी के पावर स्टार कहे वाला पवन सिंह जी हमारा गीत के उठा के गा देले बारन। जी हाँ, जौना एल्बम के नाम बा झगड़ा के घर। जी हाँ, गौरव ठाकुर जी कह रहल बारन कि ई गीत बहुत पहले हमार कावेरी फिल्म से यानी कावेरी रिकॉर्ड्स के यूट्यूब चैनल से रिलीज हो गई रहे। रिलीज भइला के बाद में पवन सिंह जी हमारा सेम टू सेम टाइटल सहित पोस्टर सहित गीत के उठा के गा देले बारन। जी हाँ, रोड़ा सभी से बता रहल बानी कि ई गीत पवन सिंह जी के झगड़ा के घर काल के डेट में यानी कि 11 तारीख के डेट में ही एमएमबी रिकॉर्ड्स के माध्यम से रिलीज भई रहे। रिलीज भइला के बाद गौरव ठाकुर खुद व खुद लाइव आके एगो बहुत बड़ा खुलासा कर देलन। कहलन कि ई गीत हमार गीत हवे आ यह गीत के पवन सिंह जी उठा के गौले बारन। जी हाँ, ई बात बहुत बड़ा आरोप पवन सिंह जी पर गीत चोरी के आरोप लाग रहल बावे। ई पहला बार नइखे, हालांकि एकरा पहले भी पवन सिंह जी पर बहुत बार गीत चोरी के आरोप लाग चुकल बावे। ई न्यूज खबर रोड़ा सभे के कैसन लागल रोड़ा सभे कमेंट बॉक्स में पर राय जरूर रखेम। साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।